बोल सियावर रामचंद्र की जय। परम आनंद के देवैया, परम मंगलमय विश्वरूप परमात्मा और परमात्मा स्वरूप तत्वदर्शी सदगुरु के चरण ला सादर शीश नमन करत, पावन ग्राम रिसामा के पावन धर्ममय मंच में जिला स्तरीय तुलसी जयंती कार्यक्रम, जेकर जम्मो भार जिला मानस संघ दुर्ग, समर्पण ज्ञान गंगा मानस मंडली रिसामा और समस्त ग्रामवासी रिसामा के संयुक्त तत्वावधान में आज ये मंच में आयोजित किए जात हे। परमात्मा राम के कथा ला अपन जीवन में आत्मसात करे बर आए। धर्म स्वरूप पिता जन, भक्ति स्वरूप माता जन, हमर नौजवान साथी, भावी भारत के भविष्य, हमर नाने नाने संगवारी, जिला मानस संघ दुर्ग के समस्त पदाधिकारीगण, समर्पण ज्ञान गंगा मानस मंडली रिसामा के जम्मो सदस्य मन ला, साथ साथ हमर अंचल के मानस मर्मज्ञ मन ला, संगीत के विशेष अनुभव रखइया विभूति मन ला, अउ हम सबला एक सूत्र में जोड़ के रखइया, एक धागा में बांध के रखइया उद्घोषक परम श्रद्धेय आदरणीय गुरु जी ला, आप सबला परमात्मा सिया राम के स्वरूप जान के सादर नमन हे, चरण वंदन हे। आज जेकर जयंती मनात हन, वो हरे बाबा तुलसीदास। वास्तव में जयंती काकर मनाए जात हे? जेन व्यक्ति के माध्यम से, जेन महात्मा के माध्यम से हमर घर ला, हमर गांव ला, हमर राज्य ला, हमर देश ला, हमर राष्ट्र ला कल्याण के दिशा मार्ग प्रशस्त करथे, ओकर हम जयंती मनात हन। लेकिन संत तुलसीदास एक अइसन महात्मा, एक अइसन संत आय, जेन हा पूरा संसार के जीव ला तरे खातिर बर एक अइसन ग्रंथ के निर्माण करिस। शास्त्र के बात देखथन तो आज हमर भारतवर्ष में जो भी शास्त्र या जो भी ग्रंथ लिखे, पूरा संस्कृत में लिखे। सामान्य व्यक्ति ला अगर कोई बोले जाए, संस्कृत के भाषा के अर्थ ला समझाया जाए तो समझ में नहीं आ सकता। लेकिन बाबा जी हा अपन बोलचाल के भाषा में रामचरित मानस के रचना करिस अउ हम सबके जीव के कल्याण बर, हम सबके जीव के तरे बर वो राम के कथा ला, राम के इतिहास ला, राम के चरित्र ला और परमात्मा राम के सिद्धांत ला ओमे संपुष्ट करके लिखिस। अगर केवल रामचरित मानस ला अगर लीला के माध्यम से देखन, चरित्र के माध्यम से देखन, तो भगवान राम त्रेता युग में जन्म लिस महाराज दशरथ के यहाँ, माँ सीता के साथ विवाह होइस, फिर माँ सीता के हरण होइस अउ रावण के मरण होइस। वापस भगवान आइस, राम राज्य के स्थापना करिस, तो एमे हमर जीवन ला कोई आनंद के प्राप्ति नहीं होय, बल्कि रामचरित मानस में जेन सिद्धांत भगवान ह लिखिस। प्रस्तुत प्रसंग यही कथे, जन मन मंजु मुकुर मल हरनी और किए तिलक गुण गण बस करनी। वास्तव में वो गुरु के कृपा का हरे, का गुरु के चरण ला अगर हम वंदना करथन या गुरु के रज ला अगर हम अपन माथ में लगाथन तो हमर कल्याण होई। व्यवहारिक जीवन में अगर हम देखथन, अभी कोई लइका स्कूल में पढ़थे, ओकर रोज ओकर पाँव ला पड़थे, ओकर धुर्रा ला अपन माथ में लगाए ले से बच्चा कोई स्कूल में पास नहीं हो सके, बल्कि का करे ल पड़थे, गुरु जेन ज्ञान ला बतात हे, गुरु जेन रस्ता ला बतात हे, जब तक वो रस्ता में हम नहीं चलबो या जब तक वो लइका वो रस्ता में नहीं चलही, तब तक वो मंजिल ला प्राप्त नहीं कर सके। वैसने ढंग से संत शिरोमणि गोस्वामी तुलसीदास महाराज अपन गुरु कोन ल मानत हे तो भगवान शंकर ल। सुकृत शंभु तन विमल विभूति मंजुल मंगद मोद प्रसूति। आवन के प्रसंग में चर्चा करे के प्रयास करबो एक भजन के पश्चात। बोल सियावर रामचंद्र की जय। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। राम जप जप, राम जप तू। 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 राम नाम को मन में धर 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 तू। राम जप जप, राम जप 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 तू। राम नाम महिमा अमीर, राम के भी चरित पुनीत। राम नाम महिमा अमीर, राम के भी चरित पुनीत। राम नाम महिमा अमीर, राम के भी चरित पुनीत। राम नाम महिमा अमीर, राम के भी चरित पुनीत। ऐसो राम को मन में धर तू। ऐसो राम को मन में धर तू। ऐसो राम को मन में धर तू। ऐसो राम को मन में धर। राम जप जप, राम जप तू। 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 राम नाम को मन में धर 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 तू। राम जप जप, राम जप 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 जप। राम, जप जप राम, जप तू। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। अखण्डमण्डलाकारं व्याप्तं येन चराचरं, तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः। ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं, द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम्। एकं नित्यं विमलं चलं सर्वधीसाक्षिभूतं, भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि। चक्षुषा चैव दिव्येन योगमाविष्करोत्यिह, विश्वं विश्वरूपं च तस्मै बुद्धात्मने नमः। अतुलितबलधामं हेमशैलाभदेहं, दनुजवनकृशानुं ज्ञानानामग्रगण्यं, सकलगुणनिधानं वानराणामधीशं, रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। तुलसीदास जी के पद कमल बारहि बार मना, गुण गावौं सिया राम के हनुमत होहु सहाय। सियावर रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय, उमापति महादेव की जय, सभापति तुलसीदास महाराज की जय। अखिल ब्रह्मांड नायक परमात्मा पारब्रह्म परमेश्वर राम के श्री चरण में चरण वंदन करत, नमन करत, अभिन्न आत्मरूप सज्जन वृंद, आप सब जानत हो कि हमर राम दर्शन मानस परिवार के कौवारा के जिन व्याख्याकार हे श्रद्धेय गुरुजी हरे, मैं कोई व्याख्याकार नो हों, फिर भी गुरुजी के अभाव में गुरुजी के प्रभाव ला ही आप मन के बीच में रखे बर जात हों। श्रद्धेय आदरणीय गुरुजी ला नमन करत, बोले के हिम्मत तको नहीं होथे, का बोलंव, काबर प्रसंग मन में लाइन से बोले लगथे। हमन गवैया हरन, जे याद रहे तेला गा देथन, लेकिन एमे तो अब भगवान के लीला ला रखना हे, भगवान के सिद्धांत ला रखना हे। तो रामचरित मानस ला बाबा जी काबर लिखिस? हम सब जीव के कल्याण बर। अउ जीव के कल्याण कब होही? जब हमर जीवन में गुरु आय। काबर गुरु के बिना ज्ञान नहीं हो सके, गुरु बिना ज्ञान न होय। बिना गुरु के हमर जीवन में ज्ञान हमला प्राप्त नहीं हो सके। व्यवहारिक जीवन में देखथन, जइसे हमर जन्म होथे, तो पहला गुरु तो हमर माँ बाप ही होथे, जेन व्यवहारिक परिचय कराथे। कुछ आगे बढ़ना है, जीवन में कुछ बन के दिखाना है, कुछ कार्य करना है, तेकर बर हमन ला स्कूल में पढ़ाई के जरूरत है, वहां भी हमला गुरु के जरूरत पड़थे। लेकिन ये दोनों गुरु मन हा हमर जीवन के सारभूत सिद्धांत ला तरे बर नो हे। तो कोन हरे? वो सदगुरु हरे। बाबा जी के जीवन में बहुत उतार चढ़ाव होइस। जब बाबा जी जन्म लिस ना, सामान्य रूप से बच्चा मन ह 9 महीना, 10 महीना में जन्म ले लेथे, लेकिन गोस्वामी तुलसीदास जी 12 महीना में जन्म लिस। अउ जब माँ के गर्भ से बाहर निकलिस, तो ओकर मुंह से का निकलिस? राम। सामान्य रूप से लइका मन हमन का कथन, रोथन, गाथन, चिल्लाथन, लेकिन बाबा जी जन्म लिस, राम बोलिस अइसन, बालक ला देख के माँ बाप डर गे, चुनिया ल दे दिस दासी। 5 साल के बाद दासी चुनिया भी खतम हो गे। अब बाबा जी के देखइया कोई नहीं हे, तो भगवान शंकर के प्रेरणा से माँ पार्वती कुसवा में तुलसीदास जी के लालन पालन करिस और फिर नरहरिदास गुरु जी के माध्यम से बाबा जी ला ओकर यज्ञोपवीत करिस, संस्कार करिस। ओकर बाद में रामचरित मानस ला सुनइस। लेकिन तब गोस्वामी जी बहुत छोटे रहिस, तब अति रहेंव अचेत, तदपि कही गुरु बारहि बारा, समुझि परी कछु मति अनुसार। तब ओ समय मोला समझ में नहीं आइस। कब समझ में आइस? जब रत्नावली जब अपन मइके चल दिस गोस्वामी जी ला छोड़ के, ओकर बाद जब गोस्वामी जी भी ओकर पीछे पीछे चले गे, तो माता रत्नावली के एके शब्द कि जेन हाड़ मांस के मोर शरीर हे, एकर से अतका प्रेम करथस, अगर ओतकी प्रेम तेह भगवान से करबे, ओतकी प्रेम परमात्मा से करबे, तो निश्चित रूप से तोर जीवन सुधर जाही। वास्तव में वो सदगुरु के काम करिस माँ रत्नावली। और फिर गोस्वामी जी लग गे अपन काम में, वेद शास्त्र पढ़ना, पुराण पढ़ना, ग्रंथ पढ़ना, और सबके सार निकालिस का रामचरित मानस, जेकर रचना ल कोन करे रिहिस? रचि महेश निज मानस राखा, पाई सुसमय सिंहासन भाखा। ये रचना काकर हे? भगवान शंकर के रचना हे, जे माँ पार्वती ला समय पाके सुनिस। तो ओ गोस्वामी जी हमर मन के जीवन ला तारे बर रामचरित मानस के रचना करिस। और यही वंदना प्रसंग में बाबा जी काकर वंदना करथे? बंदव गुरु पद कंज कृपा सिंधु नर रूप हरि, महामोह तम पुंज जासु बचन रवि कर निकर। बंदव गुरु पद पदुम परागा, सुरचि सुभाष सरस अनुरागा। अमिय मूरि मय चूरन चारु, समन सकल भय रुज परिवारु। लेकिन जेन प्रसंग में हमला चर्चा करना हे, वो का हरे? जन मन मंजू मुकुर मलहरणी, अउ किए तिलक गुण गण बस करणी। हम सबके जीव के सुंदर मन रूपी दर्पण में जेन मैल भरे हे, ओला साफ करे बर का हा? सुकृति शंभु तन विमल विभूत। भगवान शंकर जेन विभूति ला अपन शरीर में धारण करे, वो विभूति ला अगर हम अपन मन में रमा लेन, तो हमर मन के मैल ह साफ हो जाही। ये भाव हे प्रसंग के। त का का मैल भरे हमर मन के जीवन में? हरष विषाद ज्ञान अज्ञाना, अउ जीव धर्म यह मिति अभिमाना। छोटे छोटे चीज के हमन अभिमान ला धारण करे हन। कोनो सुंदर हे तो सुंदरता के अभिमान ला धारण कर लिस। शूर्पणखा अपन आप ला बहुत सुंदर बना लिस, भगवान राम के बीच में का होइस, नाक कटा के वापस जाय ल पड़ गे। बाली ला अपन बल के बहुत अभिमान रहिस, घमंड रहिस, भगवान के हाथ ओला भी मरे ल पड़िस। रावण ला परिवार के अभिमान रहिस, ओला भी भगवान राम के हाथ मरे ल पड़िस। तो हमर मन में का हे? महामोह तम पुंज। रावण ल कथे ना, आप मन सब बोलथव कि रावण का हरे, तो मोह सकल व्याधिन कर मूला, तिन ते पुनि उपजही बहु सूला। रावण ल तो मोह रहिस, लेकिन हमन ल का हो गे हे? महामोह। महामोह तम पुंज जासु बचन रवि कर निकर। तो महामोह हमर मन के जीवन में, तभो ले वो गुरु के चरण हा, वो गुरु के चरण के रज हा हमर जीवन में जो मैल भरे हे, ओला निकाले के ताकत रखथे। तो वो गुरु के चरण का हरे? गुरु के तो दुवे ठन चरण हे, वइसे ढंग से परमात्मा के भी दू ठन चरण हे। देखो, गुरु के चरण ला हम अपन अंतःकरण में, ओकर रज ला अंतःकरण रूपी मन में नहीं ला सकन। हमर अंतःकरण मन रूपी मैल में का ला लाय लगही? गुरु के बताए सिद्धांत ला, गुरु के बताए हुए ज्ञान ला जब हम अपन अंतःकरण में लाबो, सुंदर मन रूपी दर्पण कहत ना, तो सुंदर मन रूपी में गुरु के चरण ला कइसे लेके जाबो हमन अपन अंदर में? अउ सामान्य रूप से देखथन, अगर दर्पण में मैल हे अउ गुरु के रज ला, धुर्रा ला, हमन ओ दर्पण ला साफ करबो, तो मइल ह मइल ला कइसे साफ करही? त ओकर बर का करे लगथे? पानी। विमल ज्ञान जल जब सो नहाही, तब रहै राम भक्ति उर छाही। अइसन बात लिखथे, तो मन हमर मइल जो हे, जोन मइल जमे हे, वो गुरु के चरण अउ गुरु के रज का हरे, तो गुरु के बताए हुए ज्ञान अउ गुरु के बताए हुए ज्ञान के रस्ता में जब तक हम नहीं चलबो, तब तक हमर जीवन सार्थक नहीं हो सके। आवन, खाल्हे डहन बाँचे हे आधा, ओकर अर्थ का होही, ओकर चर्चा करे के प्रयास करबो एक भजन के पश्चात। सियावर रामचंद्र की जय। क्षण भंगुर है जीवन कलिका, कल प्रात को आन मिली न मिली। मलयाचल की शुचि शीतल गंध, सुगंध समीर चली न चली। कलिकाल कुठार लिए फिरता, तन नम रही चोट झिली न झिली। भज ले हरि नाम अरे रसना, तू अंत समय हिली न हिली। मन पछतइहैं अवसर बीते। मन पछतइहैं अवसर बीते। मन पछतइहैं अवसर बीते। मन पछतइहैं अवसर बीते। दुर्लभ देह पाई हरि पद भज। दुर्लभ देह पाई हरि पद भज। दुर्लभ देह पाई हरि पद भजो। दुर्लभ देह पाई हरि पद भजो। करम बचन अरु हिते। मन पछतइहैं अवसर बीते। मन पछतइहैं अवसर बीते। सहस बाहु दस बदन आदि नृप, पचे न काल बली। सहस बाहु दस बदन आदि नृप, पचे न काल बली। सहस बाहु दस बदन आदि नृप, पचे न काल बली। सहस बाहु दस बदन आदि नृप, पचे न काल बली। हम हम करि धन धाम सँवारे। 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 अंत चले उतरीते। मन पछतइहैं अवसर बीते। मन पछतइहैं अवसर बीते। ना खहीं अनुरागु जागु जड़ त्यागु दुरासा जी। अब ना सही अनुराग जागु जड़ त्याग दुरासा जी। अब ना सही अनुरागु जागु जड़ त्यागु दुरासा जी। अब ना सही अनुराग जागु जड़ त्याग दुरासा जीव से। बूझे न काम अगिन तुलसी कहूँ। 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 विषय भोग बहु बीते। बन पछतइहैं अवसर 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 बीते। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। किए तिलक गुण गण बस करनी। गुरु के वो रज ला अगर हम अपन माथा में लगा लेथन तो का हो जाथे? गुण के समूह हमर बस में हो जाथे। कइसे धुर्रा ल अइसे चुपर लेबो तहन हो जाही। वास्तव में कोन से रज ला कहत हे? तो बाबा जी लिखिस कि सुकृति शंभु तन विमल विभूति। सुकृति काला कहिस? सुंदर कर्म रूपी जेन विभूति हे, वो वास्तव में विभूति हे। तो सुंदर कर्म विभूति कहाँ मिलही? ओला का कहते हे? ओही कहिस स्वकर्म। वर्ण कर्म ला ही सुकृति कहिस। तो वर्ण कर्म के हमला जान, चलही सदा पावही सुखई, नहीं भय शोक न रोग। अगर व्यक्ति वर्ण कर्म करे तो जीवन में कभी ओला शांति नहीं होय। आज हमन दूसरा के कर्म ला देखथन तब हमला अच्छा लागथे दूसरा के कर्म ह। यदि अच्छा गावत हे गा, या यदि अच्छा बोलत हे, अच्छा बजावत हे, अच्छा नौकरी करत हे, अच्छा घर बनावत हे, अउ अपन कर्म का होगे? तो आदमी ला अपन कर्म ह बेकार लगथे, दूसरा के कर्म ह अच्छा लगथे। जे दिन ए जीव जान डरही ना, मोर वास्तव में मोर का धर्म हे, मोर का कर्म हे, ये शरीर से ही हमन ले लेन। आँख के धर्म का हरे, आँख के कर्म का हरे, केवल देखना। अगर आँख कही ना कि मैं हा कान के काम ला मैं करहूँ, अइसे अगर कहि दिस, तो शरीर के का स्थिति हो जाही। वइसने ढंग से हम सबला अपन वर्ण कर्म करना हे, जेन भगवान शंकर अपन वर्ण के कर्म ला करत रहिस हे। भगवान शंकर विष्णु के काम ला नइ करत रहिस हे। भगवान शंकर ला का कथे? सबके लय करने वाला, सबके कल्याण करने वाला। ब्रह्मा जी कोन हरे? सबके उत्पत्ति करने वाला। भगवान विष्णु कोन हरे? त कहिस भगवान विष्णु सबके पालन करइया। तो जेन प्रकार से भगवान अपन वर्ण कर्म करत रहिस हे, अगर हम जीवन में वर्ण कर्म ला करन, तो निश्चित रूप से हमर जीवन में भी का हो जाही? कल्याण हो जाही। तो ओला माथ में कइसे लगाना हे, यानी मस्तिष्क में धारण करना हे। गोस्वामी जी तीन पुंड धारण बताइस कि तीन पुंड, भगवान शंकर हा तीन पुंड धारण करथे। वास्तव में तीन पुंड का हे? तीन पुंड का हरे? वो त्रिपुटी हरे। भगवान शंकर हा जेला धारण करत रहिस ना, वो त्रिपुटी हरे। का का त्रिपुटी हे? क्षर, अक्षर अउ पुरुषोत्तम। गीता में जेला कहिस, रामचरित मानस में जेला सगुण, निर्गुण अउ का कहिस? नाम कहिस। ये तीन भाव बताइस। जब तक ये तीन भाव ला हमर मस्तिष्क में हम नहीं बैठारबो, तब तक हमर जीवन में वर्ण कर्म नहीं हो सके, स्वकर्म नहीं हो सके। तो आवन, वो का हरे? त्रिपुटी। अब सगुण काला कहिस, निर्गुण काला कहिस, नाम काला कहिस, ये तीन ठन बात ला बताइस ना। लक्ष्मण जी भगवान ला पूछथे, ईश्वर जीव भेद प्रभु सकल कहो समझाई, जाते चरण होय रति शोक मोह भ्रम जाई। तो भगवान राम का कहिस कि माया ईसन आप कहो जान कहो स्यो जीव, अउ बंध मोक्ष पद सर्व पर माया प्रेरक शिव। जेन माया ला जान डरथे वो शिव हरे, तो माया का हरे? तो गो गोचर जहाँ लग मनि जाई, सो सब माया जाने ओ भाई। जेन इंद्री से अउ जे मन से दिखथे, तिही ल का कहिस बाबा जी ह, वही माया हे। गो माने इंद्री, गो गोचर, इंद्री से दिखना, गो गोचर जहाँ लग, साथ में मन तको लग जथे, काकर साथ में? इंद्री के साथ। गीता में सिद्धांत दिस, इंद्रियाणि नरे पंच षष्ठम तु मन उच्यते, सप्तमी बुद्धि त्याहु क्षेत्रज्ञ पुनि अष्टमा। हमर कर साधन हे, बड़े भाग्य मानुष तन पावा, सुर दुर्लभ सदग्रंथ ही गावा, अउ साधन धाम मोक्ष कर द्वारा, पाए न जही परलोक सवारा। काला कहिस साधन? घर द्वार साधन हे, मोटर बंगला साधन हे। वास्तव में भैया ये साधन हे तो एकर तो आनंद हमला मिलबे करही, लेकिन वास्तव में मानव जीवन कर कोन से अइसे साधन हे जेन साधन के उपयोग करे से वो परमात्मा राम ला प्राप्त किए जा सकथे? अउ सबसे बड़े मइल तो यही हे आजकल युग में, जेन हमर मन रूपी दर्पण कथन ना, सुंदर कथन हमन अपन आप ला, काबर ईश्वर अंश जीव अविनाशी तेकर सेती। लेकिन ये सुंदर मन में अतेक मइल कहाँ ले भर गे? भगवान तो हमला सुंदर मनुष्य बना के भेजे हे, लेकिन ये मन रूपी हमर दर्पण में कहाँ के मइल भर गे कि भगवान कलयुग में दिखे नहीं सके? तो बाबा जी काबर लिखिस होही कि सिया राम मैं सब जग जानी, अउ करव प्रणाम जोरि जुग पानी। काबर कहि दिस कि ये सिया राम के स्वरूप ही हरे। तो वास्तव में सिया राम अउ नाम, सिया काला कहिस? क्षर ल कहिस, सगुण ल कहिस। राम काला कहिस? निर्गुण ल कहिस। बाबा जी लिखिस ना, गिरा अरथ जल बीच सम कहियत भिन्न न भिन्न, बंदौ सीताराम पद जिन्हि परम प्रिय खिन्न। दोनों अलग नहीं हे, लेकिन हमन दोनों ला मान डरे हन। जइसे पानी अउ पानी के लहर, शब्द में दू ठन कहि सकथन एला, ये पानी हरे, वो पानी के लहर हे, लेकिन जब हमला जरूरत पड़ही लहर के, तब कइसे करबो? हमला लहर ला लाना हे समुद्र से, तालाब से, तब वो लहर के साथ में का आथे? पानी तको आ जाथे। तो पानी का हरे? तो पानी निर्गुण हे, अउ पानी के लहर जेन हे, उही क्षर हरे, उही सगुण हरे। अउ जे सागर में हे, वो का हरे? ओकर नाम हरे। तो सिया स्वरूप में का हे? जो कोई भी चराचर सृष्टि के रूप में दिखत हे, इही सिया के स्वरूप हरे। अउ इही ल जाने बर जीव आय हे। कबहुँ करन करुणा नर देही, अउ देत ईस बिनु हेतु सनेही। अउ कहाँ ले आहे जीव ह? तो उद्भिज स्वेदज अंडज जारज, प्रकृति गुणों का है यह कारण। ये जीव के जब उत्पत्ति होइस ना, तो उद्भिज से आ हे। कतका लंबा सफर तय करे हे यह, कतका दिन ले पता नहीं, छोटे छोटे कांदी बन के रिहिस, घास फूस बन के रिहिस, छोटे छोटे फूल बन के रिहिस। कोन हा? इही जीव हे। हऊ, जब एमे जान आगे त हमन का कथन? मैं, मैं, मैं। अरे हमीच मन तो वो पौधा रहेन, हमीच मन छोटे छोटे फूल रहेन, अउ हमी मन हा बड़े बड़े पेड़ रहेन। कतका दिन ले हमन वो पेड़ बन के रहेन, छोटे छोटे कांदी घास भूस बन के बइठे रहेन। ठीक हे। पूरा जीवन बीत गे, स्वेदज में आगे, अंडज में आगे, फेर नर मिलिस, अउ जइसे नर मिलिस ना तो नारायण ला भुला गेन, नारायण ला भुला गेन। नर शरीर काबर मिले हे? नारायण ला जाने बर। लेकिन हमला तो नर से फुर्सत नहीं हे, तो नारायण ला हमन कहाँ ले जानबो? तो जे दिन नारायण ला जान डरबो ना, तब हमर जीवन के कल्याण होही। अउ गोस्वामी तुलसीदास जी चित्रकूट के घाट में भय संतन के भेद, आप सब जानत हो, तिलक देत रघुवीर भगवान साक्षात तुलसीदास गोस्वामी जी ला महाराज ला दर्शन दिस। हमू मन ला तो एकाध कनिक इच्छा होत होही हमरो मन के मन में कि हमू मन ला भगवान दर्शन दे देतिस, अइसे ही के। तो निश्चित रूप से रामचरित मानस के सिद्धांत से अगर चलन जाए तो हमरो जीवन में भगवान के प्राप्ति हो सकथे, परमात्मा के प्राप्ति हो सकथे। आप मन मोर भाषा ला बहुत ध्यान से सुने हो, आप सबके बहुत बहुत आभार, बहुत बहुत धन्यवाद। गोस्वामी तुलसीदास जी के जयंती के आप सब ला बहुत बहुत शुभकामना के साथ एक अंतिम भजन के साथ आप मन से विदा लेवों। बोले सियावर रामचंद्र की जय। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। राम नाम रटते रहो, जब तक घट में प्राण। कभी तो दीन दयाल के भनक पड़ेगी कान। नाम हरि का जप ले बंदे, फिर पीछे पछताएगा। नाम हरि का जप ले बंदे, फिर पीछे पछताएगा। नाम हरि का जप ले बंदे, फिर पीछे पछताएगा। नाम हरि का जप ले बंदे, फिर पीछे पछताएगा। तू कहता है मेरी काया, काया का गुमान क्या? तू कहता है मेरी काया, काया का गुमान क्या? चांद से सुंदर ये तन तेरा, मिट्टी में मिल जाएगा। चांद से सुंदर ये तन तेरा, मिट्टी में मिल जाएगा। फिर पीछे पछताएगा। नाम हरि का जप ले बंदे, फिर पीछे पछताएगा। नाम हरि का जप ले बंदे, फिर पीछे पछताएगा। वहाँ से क्या तू लाया बंदे, यहाँ से क्या ले जाएगा? वहाँ से क्या तू लाया बंदे, यहाँ से क्या ले जाएगा? मुट्ठी बांध के आया जग में, हाथ पसारे जाएगा। मुट्ठी बांध के आया तन में, हाथ पसारे जाएगा। फिर पीछे पछताएगा। नाम हरि का जप ले बंदे, फिर पीछे पछताएगा। नाम हरि का जप ले बंदे, फिर पीछे पछताएगा रे, फिर पीछे पछताएगा रे, फिर पीछे पछताएगा रे, फिर पीछे पछताएगा। सियावर रामचंद्र की।